हेलो जीजा जी, कहाँ बानी? हम कब से वेट करत तानी चौक पे। ठीक बा, जल्दी आई। सॉरी साली जी, हम तो भूलिए गए रहनी कि तू आवे वाला बात। चलो जल्दी। लेट हो गइल बा, जल्दी चला ना। ए छोटको के माई केने बारू हो? यह देखा के आइल बा। के आइल बा हो? हाय देखा ना के आइल बा। अरे गुजरी तू। हाँ दीदी, हाँ। अरे अरे बैठो। तो का हाल बा? ठीक बा। घर पर सब ठीक बा ना? मम्मी पापा सब। अरे वहाँ से खड़ खड़ मुँह का देखत बानी। अरे जाई बाजारे, हमार दुलरी बहिन आइल बा, कुछ खाए के लिए आवा। हाँ ठीक बा, जा तू आनी। आ सुनी, आपका भाई ये कहत बानी कि कल दिवाली बा, सारा सामान ले के आई उधर से। ठीक बा, ले ले आई। दीदी सुबह से शाम हो गई, लेकिन जीजा जी अभी तक नहीं के आई। ए साली जी, लो नाश्ता अपन, लेट हो गइल बहुते। का जीजा, एगो नाश्ता लावे में सुबह से शाम भ गई। अरे ना ना, वो एगो काम में फंस गइल रहनी। तनी हमनियो के बताबो कौन काम रहे। नइखे मानबो, बताबे के पड़ी। हाँ बताबिए के पड़ी। तो ला सुन, भैया लोग तू पूरा देखिए ला, तो चला। और जात बानी चाचा? अरे सुनली हो तोहर साली आइल बा का? हाँ आइल बा, का बात बा? अरे ना ना, वो हम अपना छतवा पे न अपन लुंगी सुखावत रहली, तो तोहर साली तोहर पैजामा सुखावत रहले। आरो कोनो काम बा? अरे नहीं खेवा ना, हम ना। चलत बानी। घर जात बा का? हाँ कहीं हमरो के लेने चलो, बड़ा दुखाता दुनू गोर। ठीक बा, बैठा। बबुआ रुका रुका रुका। ठीक बा, हम यहाँ के पाँव पैदल चल जाई। सर घर आ गए तो बोलत हम खुदे चल जाए। ये तोहर साली दिवाली तक रही ना। रे बस बस बस, हम सब समझ गई, समझ गई। रह जा बबुआ जा। साला तेहो जिंदगी जोंडे बा, न बियात बा न कुछ होत बा, न साला दूध देत बा। साला जिंदगी भर ऐसो ही खियावे के पड़ी। कब भी होइब, कबे दूध देब? बोल। का यार, कहाँ घूमत रहे तू इतना देर के बाद? अरे कनी अइले रहनी गाछिए में। अरे कारे भैंस चरवा, तो दे दो। साला जिंदगी भर भैंसे चराइबे का? साला काल दिवाली बा, चल कपड़ा उपड़ा खरीदल जाई। का करब भैयो, साला दूधो न देत, पैसा कहाँ से आई? ये साला अपना माई से मांग ना। साला बाप विदेश कमाओ दिन रात, पैसा कहाँ धरो सब साले कहीं। हाँ हमार माई गोरहा बेच के रखले वही जातानी मांगे। चल चल मांगतानी। अरे साला छोड़ी चोर, तोरा पता बा एगो बात? का हो? साला कचकल के साली आइल बा, बड़ा डेंजर बा एकदम। साला दिवाली में लागत कि बम फूट जाई, सुनिए जाई।
एकदम एकदम हार्ड पीस बा। अरे तो देखबो ना त सोले मन करी कि माचिसवा बांट दी। अरे तुम हुक्का लोली खेलब जी एकदम तो साथ पहले में तो उहे खेलब। खरीदब। चलो करी ले शुक्रिया दा हम तो ओ भगवान के आ तोह के बनौले बारे कौन माटी सान के कारे कचकल सुनले वानी की साला ए साल के दिवाली पर तोहर बम वाली साली आइल बारे। आइल बा ऐसे तोनी लोग के का मतलब बा? मतलब हमनी लोग के नइखे बा, मतलब तो तोहार बा। का बा हमार मतलब? अरे यह कि अब तो तोर दिन दुगुन ना रात चौगुन ना हो जाई। ऊ कैसे? काहे कि यही बार के दिवाली में तहार बम वाली साली आइल बा ना, तो तहरा के तो फटक्का फोड़े में बहुते मजा आई। रे तोनी लोग ये सब का बोलता रे? रे पचकल के बेटा कचकल, ऊ सब छोड़, पहले ई बता दिवाली में साली के खातिर का ले जात बारे झोरा में? अरे कुछो ना पूरा रसगुल्ला ना मिलल ना तो गुलगुल्ला लेके जात बानी। का रे कचकल, साली के लेल गुलगुल्ला ले जात बारा आ हमनी सब के लेल कुछो ना? अरे बा ना तोनी लोग के लेल स्पेशल केला बा, लेवा का? अरे नाना वो हम लोग के ना चाहिए, तू अपने सालिए के दिया। हमनी के गुलगुल्ला दे खाली। अरे नाना गुलगुल्ला नहीं के समोसा छोला बा। ना साले ते झूठ बोला तारे, दिखा हमके गुलगुल्ला। अरे हम दिखा सच का बोला बा। तानी, गुलगुल्ला नहीं खे दिखा समोसा खोल छोला के बा। दिखा। अरे तो थोड़ा सा देखे दा ना का दिक्कत बा। देख लेम तो घर जाई का? अरे नाना अरे देखा तोरा साली के कसम बा, देखा बा। अरे सरवा साला साली के कसम देता बारे, ले देख गुलगुल्ला नहीं के बारे तो का हट लो देखा गुलगुल्ला नहीं के तो तोर मामी के आम बा। ले कनी पैक करके झोला में रख। सरवा साली के कसम देत बारे, घर वाली के नहीं के देत जे पीछो छूटी। ए सरवा हमर साली के नाश्ता ये के गो बा? सरवा हमर साली के नाश्ता ला ना तो हंगवा के ले। हां तो हो गए तो पहले फिर ले लिया। ए सरू लइबे की ना कि मार के मुंह आ दी? ना हो रुका लावा तानी, पर एगो शर्त बा। का शर्त बा? अगर तू गाड़ी के पिछवाड़ा पकड़ के उठा देला हाँ। तो तोहके हम एगो गुलगुल्ला के बदले में 100 गो गुलगुल्ला देम। उठाओ। हाँ उठा देवी में का बा, खाली पछवाड़े उठावे के बा। हाँ, हाँ उठा दे, मगर 100 गो रसगुल्ला चाहिए। ठीक बा ना गुलगुल्ला। यो देखा हेलो उठा देली ना, अब लाओ हमर 100 गो रसगुल्ला मानी गुलगुल्ला। पहले राखा फिर से। अरे कैसे स्टैंड कहाँ गई? सरो पकड़ा गेले ना तो मार के फुला दे। no. आप समझ में आइल? लगा तो वही पे तार कपड़ा फट गई। हंसा तारू चुपा जा, कल दिवाली बा सुतगन। फटाका ले ला, फटाका रास्ते के माल सस्ते में नया माल आइल बा मार्केट में, ले ला फटाका। वाह वाह हो बच्चा, सुने सर उससे पैसा लेके आओ ना घर से, काम मुँह देखा तारी धंधा के तो पूरा गाड़ी मरा जाए। एगो स्टिंग और कुछ ना बिकाता, इस फटक्का नहीं सर यो समय बिकाता। लागत अब चोली बेचे की पूरी गाँव गाँव। हाँ हाँ बोला भैया। अंदर बाहर वाला बम देवा। अंदर बाहर वाला इला, बाहर में फूटे वाला, अंदर में फोड़े वाला। ये अंदर में कैसे फूटी हो? ये यहाँ का धन कहिया लेकिन घर में भाग जी आवाज कर। छुरी का रुपये बा? ये 3 रुपये बा, जल्दी लो। हो इकर पे फटाका ये 3 रुपये बा। आई ये 2.5 रुपये। आई ये 7.5 रुपये बा। इतना महंगा दे वाला के ली? ए महंगा बढ़ गई बा तो। अरे कारे चुस्का भतीजा, साला तोहर मौसी तक खुदे आइटम बम बा, तो ते बम लेके का करबे? जो फोड़िए ओकरे जो लटक के।
तोरा मामी के साड़ी में फोड़े हो कर पे फटाका दे छी 20 रुपये भाई। आबा तानी हम अपना पापा के लिए केना बेचे फटाका ठीक बा 9 बजे। आबा तानी पापा पापा फटाका किन दो हम रात में फोड़े। घंटा के बारे फटाका फोड़बे घर में छुरछुरी बा वही फोड़िए चल जो। ना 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 हम फटक के फोड़े। चुप चल जो पैसा वैसा नहीं खिया। ए जीजाजी हमके भी फटाका चाहिए। अरे साली जी तू तो अपने आइटम बम बारू तोरा का जरूरी बा फटाका के तू कोनो फटाका से कम बारू। अरे का बोली रहुआ हमरा बहन के मम्मी आइटम बम का मोर बहन आइटम बम लौकता तोके। अरे ना ना उ तोर बहन फटाका के लिए जिद करत रहले तो कहलिए कि चल खिना देत बानी। अरे ना ना का के नहीं के खिनावे के फटाका उठाका छुरछुरी से काम चला ली। ना ना दीदी हमके फटाका चाहिए। अरे हम ना ले ना। छुरछुरी ना ले हम बच्चा ना बानी। अरे तू बात नहीं के समझ लो तू ई गांव के साली बारू का हम साली है तो दिवाली ना मनाई। अरे मनई है छुरछुरी से काम चला। चली जीजाजी फटाका किन दे। अरे हम तो कब से तैयार बानी तोके फटाका किनावे खातिर मगर तोर दीदीए नहीं के मान त का करी। अच्छा ठीक बा जाई जल्दी किना के लिए आई। बेटा तू घरे पर रह हम आवता नहीं तोर मौसी के फटाका जा हमू जाए। अरे चुप कहली ना घर पर रह। चल। अरे के ले जा जल्दी हम आवता चल। नहीं किना के। अरे का कचकल तू तो साली के साथ बहुते दिन जीवा हो। अब ये दोस्त तोरे चर्चा करत रहली। दोषी कौन चांद तारा के साथ ले अइला हो। ए का करता रू चला। जीजा हमके ये लमका वाला बम चाहिए। अरे साली जी लमका वाला बम नहीं खे होला एकर नाम आकाश तारा बा। हमके ये मोटका वाला बम चाहिए। अरे साली जी ई बम नहीं खेला ई तोरा से ना फूटी। अरे साली जी ई गाड़ फाड़ बम बा अगर एकरा के फोड़बू ना तो तोहर गाड़ फट के चितरा चितरा हो जाई। रे सरवा तू हमरा साली पर लाइन मारता रे कथी फाड़े के बात करता रे। नऊ तो हम गाड़ फाड़ बम के बात करत रहनी है। ए सरू सब तू सब फटाका ले आ बाहर निकाला बाहर में जाके गाड़ फाड़ा फाड़ी करिए समझली नहीं। अरे गांठ फाड़े के बम करता हमरा साली के। जीजा साली बाद में जाके फड़िए चल बाहर निकल फटाका ले। तोरा के तो बाद में देख ले। ओ भैया तू को खाली मुर्गा छाप फटाका दे। और ताली तो पैसा पे कर दे। जल्दी आइए साली के लेके आ बता पैसों लेके जाइए। दीदी हम जात बानी फटाका फोड़े। अच्छा ठीक बा जइहा पहले छत पे मोमबत्ती सब बार दा आ के बाद चल जइहा। ठीक बा। आया ध्यान से पटाखा फोड़िए लपुआ छोड़ा सो रहेला दूरा पे। ठीक बा। आई है दिवाली सुनो जी घर वाली। हौ देख रे का हरी कचकल के साली लागता मोमबत्ती जलावता ऊपर। हां रे
का एक कचकल के साली का बच्चा वाला फटाका फोड़ा तारू इतना बड़ होके तोहरा लायक ई बम वाला है फोड़ा न हो हमरा बम से बहुत डर लगता। का ए साली जी तू खुदे एगो आइटम बम बारू त का ई छोटा मोटा बम से तू डेराट बारू। चल सिखा दे तानी बम फोड़े के। चलो हाथ पकड़ के खड़ा आइला धरा ई फटक्का धरावे के सिखावा। ना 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 हमके डर लगता। पकड़ा पकड़ा हम धरावा ना मम्मी अरे आवा है रे अरे ए साली जी ओसे न धर। लावा लावा। अब हमार वाला धरा के देख कितना मजा आई। आवाज एकदम पूरा फुल्ली करी हमार गारंटी बा। बतवा समझली साली जी। कचकलवा का साली साला सिखवाइते नहीं खेबा। ऐसन बात न बोला। तहार जीजा एक नंबर के रंडवा बा साला पूरा छिनार बा। देखो का रे सरबा तोरा कन्या के बनिया मारे का करत बारे रे? अरे ना कुछो ना उ बस बम फोड़े के सिखावा तानी। बम फोड़े के सिखावत रे? ओकरा सिखावे वाला कम बारे का? हम नहीं खेबानी का? है तो सिखावा पर जाता नहीं हम लोग। चला हो चला जा जा फिर से अब हमरे साली के चाहते तो के मना के ले रहे ना कि हम फटक्का लेके आए तब फोड़िया। सॉरी जीजाजी गलती हमसे हो गई सॉरी। अच्छा कोई बात ना ये सब उम्र में हो जाला का गलती। चली हुक्का लोली भाजल जाए। चलो अरे कचकल कनी धीरे धीरे हिलावा न तो निकल जाई। का रे सरहू? अरे तार में से हुक्का निकल जाए हो। हाँ हाँ ठीक बा हमनी के ना समझावा। भैया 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 हम हुक्का मुझा गई। अच्छा ठीक बा धरा दे तबानी। अच्छा तू साइड में जाके हिलावा। का हिलाई जीजाजी? अभी का हिलावा तारू? हुक्का लोली। हाँ तो ओहे जाके हिलावा। अच्छा ठीक बा। अरे बाबूनी कैसे हिलावा तारू हो? रुको हम सिखात बानी कैसे हिलावेला। हमके आवेला रुको ना हम सिखात बानी। आई धर ठीक बा ऐसे ऐसे हिलावो ऐसे ऐसे हिलावो जोर जोर से तब न मजा आई हिलावे में। पहला धर गई धीरे धीरे जाके हिलैया। वो साली किधर चल गई? अरे साली का लोली लोली चल जा कदम टोली का लोली लोली तीन देबो तोरा लहंगा चली। अरे हो का लोली लोली कहाँ चल गई ये साली? अरे ऐसे ही हिलावत रह धीरे धीरे सीख जेबू। ठीक बा हम जात बानी। अरे कचकल तू कब अइला? तोहरे साली के सिखावत रहली ह हुक्का लोली भज के। सरवा बुढ़ा रहे दा समझ गेली हम। रहे दा बस ठीक बा जा हम जात बानी। ठीक बा समझ गेली हम। तू तो के कितना बार समझाई हम? सॉरी जीजाजी उ गाना गा के सिखावत रहे आ तू तो हिला के सिखावत रह। वाह हम भी गाना गा के सिखावत हनी अब। अरे आज न त काल देबू लागल रहिले ही प्रयास में आ होत नइखे बर्दाश्त जात बानी तोरा दीदिया के पास में। का सामान करो तनी के ले गए सामान?
कुछ हो ना, तू जा जा। अच्छा ठीक बा, जल्दी जाई काम पे, 12 बज गइल बा। उम्र भर सो न सकेंगे, किसी के हो न सकेंगे। उम्र भर सो न सकेंगे, किसी के हो न सकेंगे। भैया लोग, तू का देखा तारा? सब खत्म भ गईल, दिवाली खत्म, जातानी, बाय बाय।